श्रीमन्नारायणीयं षट्चत्वारिंशन् दशकं विश्वरूपप्रदर्शनवर्णनम्। अयि देव पुरा किल त्वयि स्वयमुत्तानशये स्तनन्धये परिजृम्भणतो व्यपावृते वदने विश्वमचष्टवल्लवी। अयि देव पुरा किल त्वयि स्वयं उत्तानशये is a compound word. स्वयमुत्तानशये स्तनन्धये is a compound word. धमः प्रणः. अयि देव पुरा किल त्वयि स्वयमुत्तानशये स्तनन्धये परिजृम्भणतः भास्मः प्रणः. It becomes परिजृम्भणतो because of sandhi. व्यपावृते वदने विश्वम अचष्ट विश्वमचष्ट वल्लवी. परिजृम्भणतो व्यपावृते वदने विश्वमचष्ट वल्लवी. अयि देव पुरा किल त्वयि स्वयमुत्तानशये स्तनन्धये परिजृम्भणतो व्यपावृते वदने विश्वमचष्टवल्लवी. पुनरप्यथ बालकैः समं त्वयि लीलानिरते जगत्पते फलसञ्चयवञ्चनक्रुधा तव मृद्भोजनमूचुरर्भकाः. पुनः विसर्ग changes to रेफा. अपि पुनरपि अथ धास्मः प्रणः. पुनरप्यथ because of sandhi. बालकैः विसर्ग changes to su there. समं बालकैः समं because of sandhi. त्वयि लीलानिरते is a compound word. जगत्पते is a compound word. पुनरप्यथ बालकैः समं त्वयि लीलानिरते जगत्पते फलसञ्चयवञ्चनक्रुधा is a compound word. फल भास्मः प्रणः. क्रुधा दधास्मः प्रणः. तव मृद्भोजनम is a compound word. भास्मः प्रणः. ऊचुः मृद्भोजनमूचुः. विसर्ग changes to रेफा. अर्भकाः भास्मः प्रणः. ऊचुरर्भकाः because of sandhi. फलसञ्चयवञ्चनक्रुधा तव मृद्भोजनमूचुरर्भकाः. पुनरप्यथ बालकैः समं त्वयि लीलानिरते जगत्पते फलसञ्चयवञ्चनक्रुधा तव मृद्भोजनमूचुरर्भकाः. अयिते प्रलयावधौ विभो क्षितितोयादिसमस्तभक्षिणः मृदुपाशनतो रुजा भवेत् इति भीता जननी चुकोपसा. अयि ते प्रलयावधौ is a compound word. धास्मः प्रणः. विभो भास्मः प्रणः. क्षिति तोय आदि तोयादि समस्त भक्षिणः भास्मः प्रणः. क्षितितोयादि समस्त भक्षिणः is a compound word. अयिते प्रलयावधौ विभो क्षितितोयादि समस्त भक्षिणः. मृदुपाशनतः is a compound word. It becomes मृदुपाशनतो because of sandhi. रुजा भवेत् भास्मः प्रणः. इति भीता भामः प्रणः. जननी चुकोप सा. मृदुपाशनतो रुजा भवेत् इति भीता जननी चुकोपसा. अयिते प्रलयावधौ विभो क्षितितोयादिसमस्तभक्षिणः मृदुपाशनतो रुजा भवेत् इति भीता जननी चुकोपसा.